चंपा, अब का होही? तोर बाप त रात भर पहरा देथे अउ दिन भर मोला काम बुता म फंसा के खुदे नाक ला भोरोर भोरोर बजा के सुते रहिथे। अब मोर से नी सहाय रानी। मोर तन म आगी बरत हे मोर राजा। अरे कुछ तो कर। अरे मैं का करों? वो चिड़चिड़ा डोकरा ला देख के तो मोर काम ही नहीं करे ये दिमाग हा। साला सूदखोर। भोंदू, तिरिया चरित्र कोनो नहीं जाने। अब देख ते मोर कमाल ला। जा, जा, जा। आए, तबीयत तो ठीक हे बेटी? का बताओं बाबू, जी हा मचलत हे। काचा आमा खाए के मन करत हे। आमा? कहूँ आमा नहीं मिले ना, तो एक ठन इमली ला देबे। आमा अमली? मैं तो मिले के मौकाच नहीं देंव। फिर ये का होगे दादा? आमा? अमली? अरे मैं तो कर्जे नहीं ले हों, फिर ये ब्याज कहाँ ले आगे? बात तो सही कहत हे, बिना मूलधन के ब्याज। हाँ, अइसन लागथे कोनो मुसीबत आने वाला। भोंदू, अरे मोर राजा बेटा, कुछु तैं सुने? तैं बाप बनने वाला हस बेटा। बाप? हाँ? चल हट बे। ना जाने काकर मुड़ी के पागा ला तैं मोर मुड़ी में खापत हस, हाँ? कइसे कहत हस बेटा? अउ का? तैं अउ तोर बेटी दूनों जन मिलके मोला फंसाए हो। मैं तोर बेटी ला तलाक देवत हों अभी। हाँ, अउ सुन, मैं ये घर छोड़ के जावत हों, मोला नहीं रहना यहाँ। नमस्ते। अइसे झन कह बेटा, अइसे झन कर। मैं ब्याज के धंधा म पहिली बहुत बदनाम हों, अब ये बदनामी नहीं सह सकंव। मोला क्षमा कर दे बेटा, मोला क्षमा कर दे। तैं जइसे कहिबे मैं वइसे करहूँ, फेर मोर संग अइसे झन कर। अब बहुत हो गए स्वामी, मोर दादा ला एक घाव माफ कर दे। सुन बुढ़ऊ। हाँ। तैं हमन दूनों झन ला मया दे दे, मया ले ले खेलन देबे। हाँ, देहूँ। मोला बइला गाड़ी में नहीं भेजबे। नहीं भेजंव। तैं ब्याजखोरी का धंधा नहीं करबे। मैं करहूँ। आ? मोला तोर सब शर्त मंजूर हे, पर तोला भी एक वादा करे ल पड़ही। हो का? बेटा, मोला ब्याज दे बर पड़ही। फिर ब्याज? मैं वो ब्याज के बात नहीं करत, मैं असल ब्याज के बात करत हूँ। मोला नाना बना दे बेटा, मोला नाना बना दे बेटा। नाना? हाँ बेटा। चल चंपा, तोर बाबूजी ला नाना बना देथन। हाँ? चल, चल। अरे बहुत दिन बाद मौका मिले हे। ए, सुनो ने, सूरज सही कह रहिस जी, ये मोर काला सोना हे ना, 100 करोड़ के जी, 100 करोड़ के।